साहेब बंदगी, साहेब बंदगी, साहेब। माताओं और बहनों और भाइयों, बंधुओं, सज्जनों, हमारे तरफ से सबों को त्रिवार साहेब बंदगी। हमारे सतगुरु कबीर साहब कह्यो, सदर्शन में जो परवाना, तांसे नाम बनवारी, कहे कबीर सब खलक सहाना, इनमें हम हूँ अनहारी। सतगुरु कबीर साहब बुद्धिवान, विवेक, विचारवान होता। सदर्शन जो परवाना, जो है सदर्शन है, जोगी, जंगम, सन्यासी, सेवड़ा, दरवेशड़ा, सट्टा और ब्राह्मण। एक कबीर साहब ने कह्यो, सब सहाना है। सदर्शन में जो परमाणा, ये जो सदर्शना में प्रमाण बोले है, तो गुरुदेव कह्यो, यो सदर्शनों रो थोड़ो विचार करो। जो बोलण वालो करतो धरतो ओ जीव है, और यो सदर्शनों में जीव अलावा दूसरी कल्पना और अनुमान, ये बातों चल रही है। इन वास्ते सतगुरु कबीर साहब कह्यो, सदर्शन में जो परमाना, तांसे नाम बनवारी। जो साधु संत सन्यासी ये पहाड़ों में तपस्या करनी और दूसरा ध्यान लगावना, ये जको के दूसरे रा अनुमान में बिण और बनवारी बन गया। सदर्शन में जो परवाना, तांसे नाम बनवारी, कहे कबीर सब खलक सहाना, इनमें हम हूँ अनारी। जो इनमें एक कोई राजा री कहानी है। राजा सुबह प्रजा ने बोला और कसड़ी जोड़ उन्हें माए सबों ने बूझना और काम भलावना, कहवना, समझावना, वो सुबह हमेशा री कसड़ी बिणती। तो वो सब लोगों ने काम भलावता आपो आप रा। एक समय में राजा कोई ध्यान रे मोय बैगा 3 दिन वास्ते, और ऐसो एक अबोध जल भरियो, वो अबोध जल उन कुएं में पीनो, और सब लोग है जो भांग खावे ज्यों हो गया। कहवे कईं और करे कईं, और कहवे कईं सुने कईं। इण वास्ते ने कोई राजा कसड़ी 3-4 दिनों जोड़ ने पूछियो ने कह्यो कि अरे राजा, आप देहो ने कैसे बातें कर रहे हो? राजा तो अभिमानी होगा, यूं कर सब लोग है जको राजा ने कह्यो, राजा ने हटा दो और मार दो, जाल दो। राजा सुनसान बैगा 2-3 दिन रे माय। वो अबोध जल रो आकार हटियो और राजा कसड़ी जोड़ी ने कहा, अरे राजा साहब, राजा साहब। राजा कह्यो, देख लो, उन दिन तो ऐसी बातों दीवाना करता, आज देख लो। तो कबीर साहब कह्यो, सब लोग दीवाना बन गया है। दीवाना कहणो बणियोड़ा है कि जो एक दूसरे रो हुणियोड़ो, कह्योड़ो और थोड़ो समझ और विचार परख को करी नी कि ये सत्य और असत्य कई चीज है। जहाँ तक सत्य और असत्य रो विचार और विवेक ना करियो है तो यो समझ नहीं आवे। और जो सत्य और असत्य रो है तो असत्य में बिल्कुल ही नहीं बे, सत्य में बे। तो असत्य और सत्य रो कई कारण है कि जो कुछ बातों हित री नहीं होवे तो उन्हें मोय वो सत्य रो ठा है, वो शामिल को होवे नहीं। जो सत्य बात समझ आ गई है, वो अनुमान में, पाखंड में और विरोध में, थारी मारी में वो बिल्कुल नहीं मिले। उन्हें सत्य समझ आयोड़ी है। जो पाखंड में बेवणो और उयो रे साथ में उठणो करणो, खावणा पीवणा ये असत्य है। साहेब बंदगी साहेब।